जिला असंगठित मजदूर कांग्रेस जिला कोषाध्यक्ष रायगढ़ ब्रज कुमार मेहता की तरफ से नव वर्ष की हार्दिक शुभकामनाएं। छत्तीसगढ़ शासन नगरीय निकाय चुनाव के बाद अब ग्रामीण पंचायत चुनाव के हिलोर हर तापमान के रूप म तीव्र बनके तिपे बर लागिस हे, जहां गांव-गांव म अपन नवा सरकार बनाए के खातिर जन-जन मन-मन अपन पारा खोल बाहिरी डेहरी दुआरी म गोठ बात हर पंच, सरपंच, जनपद सदस्य, जिला पंचायत सदस्य जैसे जनप्रहरी सरकार चुनाई के सुगबुगाहट हर जोर लागत हे। अब ग्रामीण मन पंच, सरपंच जैसे पद के उम्मीदवारी करे बर अपन दल बल के रूप ला तीव्र प्रकार देहे म जुटत दिखाई देवत हें, जहां छत्तीसगढ़ शासन चुनाव ग्रामीण पंचायत निर्वाचन आयोग के आदेशानुसार रायगढ़ जिला के ग्राम पंचायत मन में जोर ह बाढ़े लागत हे। अब प्रार्थी मन अभ्यर्थी बन के चुनाव आयोग के आदेशानुसार जन मन म जनप्रतिनिधि बने खातिर पंच, सरपंच प्रत्याशी के रूप म आघू बढ़त हें, जहां पारा गली म जनहितैषी बन के रण म चुनाव रण के बिगुल सुर ल लहरावत नजर आवत हें। ग्राम पंचायत सरपंच के उम्मीदवारी करे के जनप्रतिनिधि के हिलोर हर अब ग्रामीण ग्राम एरिया म प्रार्थी मन के नामांकन फार्म के लाइन में अपन नाम ला उकेर के दर्ज कराए म लाइन के कतार म बाढ़त दिखाई देवत हें, जहां हितग्राही मन के प्रतिदिन नामांकन दाखिला कराए के हिलोर हर तीव्र रूप बन के रण म चुनावी बिगुल के आगी ल तिपावत हे, जहां ग्राम पंचायत आदेशानुसार जनपद पंचायत के अर्थ में यह फार्म के आवेदन ल ग्राम पंचायत भवन में लिया जावत हे। हमर चैनल म लाइक करा, सब्सक्राइब करा, घंटी बजावा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।